रउआ से बियाह करके नु हमर जिंदगी खराब हो गए। रउआ से पहले जेकरा से हमर बियाह तय भय रहे ओकरा से हमरा 36 के 36 गुण मिलत रहे। रउआ से तो हमरा 18 ही गो गुण मिलल, एही से तो हमर रउआ साथे जोड़ी ना जमल। भगवान के नु धन्यवाद करो कि हमरा से बियाह हो गइल, और ओकरा से बियाह भरत नु तो तहर तलाक हो जाइत। अच्छा तलाक काहे? गधा रहित आ एक नंबर के लड़ाकू रहित तो तलाक होइए जाइत। रउआ कैसे पता कि उ गधा और लड़ाकुए रहे? तू ही नु कहलू हो कि 36 के 36 गुण मिलत रहे। अरे मम्मी जी कहीं जा तारी का? कपड़ा से हारो तारी? मम्मी जी कहीं जा तानी का? हाँ जातानी 10 दिन खातिर नहीं हो। वाह 10 दिन ले जा तारी, अब तो मजा आ जाई। खाना ना बनावे की पड़ी आ 10 दिन होटल से मंगा के खाएम आ खूब ऐश करम। लेकिन एक दिन को देता नहीं यही करा लागो कि हमार पतो हमरा से बहुत प्यार करेले। मम्मी जी मत जाई ना, हमरा मन ना लगी, हम अकेले कैसे रहें? वाह हमर पतोह कतना हमरा के माने ले। लेकिन चिंता मत करो, अकेले ना रहे के पड़ी। बबुनी के हम बुला देले बनी 10 दिन ला। ई बुढ़ियों से हमर खुशी बर्दाश्त ना होला। ए जी हमर भाई फोन कर रहलक ह कि अब की बार जीजा जी के लेके दुर्गा पूजा में हमें आजो, हमें मेला घूमल जाई। मतलब हम फालतू बैठल बनी का कि तारा नैहर जाई या दुर्गा पूजा में घूमी या चाट चाउमीन खाई? बोल दो कि हमरा भी टाइम नहीं खे। अरे तार बहन का कॉल करत रही। हेलो हाँ खुश रही खुश रही। रउआ इतना प्यार से बोलम तो हम काहे ना आए, आ जाए। वैसे भी हम फ्री बनी। हमर सास नु एक नंबर के करकासिन बाड़ी, चैन से ना रहे देवेली। दिन भर काका करत रहेली। इहे बात नु हमर सहेली कहत रहलक ह तो हम समझैनी ह कि ऐसे ना कहे कि सास नु भगवान के रूप होली, माई के रूप होली, उनकर इज्जत करे के। अरे ये तो माँ पैसा रख ले बड़ी शायद। आइडिया दीदी, माई हमरा के 500 रुपया दिलक हिया दुर्गा पूजा के मेला घूमेला, तोरा मिलल ह? ना हमरा तो ना मिलल ह। जा मतलब खटवावेली हमरा से अब पैसा देली है तहरा के, अभी पूछा तनी। माई मिंटुआ के मेला घूमे खातिर पैसा देलू ह? ना तो हम कहाँ पैसा देनी है? हाँ अपना आँख से देखनी ह। चल तो पूछा तनी करे, हम तोरा के मेला घूमेला पैसा देनी है? ना हमरा के तू पैसा कहाँ दिलू हो? हमरा भी पैसा कहाँ बा? ओ अच्छा, दोनों माई बेटा मिल के हमरा के बोका बनावत रहा लोग। माई तोरा के लुका के पैसा दे देलक हिया, हमरा से नौटंकी करत रहा लोग। रे हम नौटंकी करत हई, तोरा नौटंकी करत हई। अरे रात के खाना में का बनेबू? ये तो बहिर हो गई। अरे बाजार जाता नहीं का लिया एक बार सब्जी में? ये तो गूंग भी हो गई। जब मेहरारू अचानक से गूंग आ बहिर हो जाए तो समझ जाए के चाहिए कि तूफान आवे से पहले के संकेत है। मरद के जाके घर के कोनो कोना में दुबक के बैठ जाए के चाहिए। ए जी हमरा बड़ा चक्कर आवता, लागत बीपी लो हो गइल बा। तू तो हम जानते रहनी है कि होई। कैसे? देखो दुनिया के नु सारा औरसन के बीपी लोए होला आ मरसन के हाई। जानते का है? उ कहे काहे कि औरसन नु लड़ाकिन होके लिसन, दिन भर अपना मरद से भचर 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 बोलत रहे लिसन आ डांटत रहे लिसन, तो एनर्जी सारा लेस हो जाला, ऐसे बीपी लो हो जाला। आ मरसन बेचारा बोलिए ना पावे लसन तो सारा खिस अंदरे रह जाला, यही से बीपी हाई हो जाला मरद। बताओ तो तू 10 बजे नाश्ता देता रू, टाइम से उठबू तबे नु टाइम से नाश्ता बनी। हमरा सवेरे खाए के आदत बा, कल से सवेरे बन जाए के चाहिए नाश्ता, तनी समय से उठल करो। ठीक बा मम्मी जी। अगले दिन सुबह मम्मी जी उठी खाना खाई। हाईली खाना खाई।
बाप रे बाप 4 बजे। तो रउए नु कहले रहनी हमरा सवेरे आदत बा खाए के। ना ना तोरा जब ले मन करी तब ले दी हमरा के खाना जा। बाप रे बाप ई तो धड़कने बढ़ा देलक। बताई तो समधिनी जी, हम अपन बेटी के बचपन से एगो घर के काम ना करे देनी, एक गिलास पानी उठा के कभी पिए ना देनी। और रउआ लोग इतना निर्दयी बानी कि दिन भर हमार बेटी के खटवावत रहिला। तब तो रउरा पतोहो से एको काम ना करवाओ थोके। पतो के बैठा के काहे खिलाए? पतो के लाइल काहे के बानी? सेवा करे खातिर की बैठा के खिलावे खातिर? तो हमहू पतोहो के बैठा के खियावेला नहीं खिलिए।